जी, ब्याई जी, सुणो जी, सुणो। अरे बोल रे भाई, म्हारी ब्याण, पुष्कर की ब्याण। अरे कह तो सरी म्हारी ब्याण जी, लपका कर रहा छे, लपका। अजी ब्याई जी, सुणो जी, थांका कांई हाल चाल छे? है? हाँ जी। हाल चाल? हाँ जी। हाल चाल तो खराब ही छे। थांका? थारा चक्करां में तो खराब ही हो मेले छे ब्याण जी। म्हारी सौगन खाओ। अरे मैं थारी सौगन है? हाँ? थारी सौगन थोड़ी ना खा मेली छे। अजी सुणो। हाँ। अजी आजकल क्या टक्कर ले रह्या छो? मैं टक्कर लेऊं कोनी। तो? टक्कर आमी सामी बंडल का बंडल फकवाऊं छूं। फेंको छो? बता बोल कांई विचार छे? अजी सुणो जी। हैं? अजी म्हारा सूं ले लो आज टक्कर। टक्कर? हाँ जी। अरे ब्याण जी, टक्कर तो थांसूं तो ले ल्यूं, पण थांसूं तो कोई दूसरो ही ले मेल्यो छे टक्कर। म्हारी तो कोनी बस की बात छे। अजी आज तो थे ही ले लियो। अजी ब्याई जी। अरे बोल रे म्हारी ब्याण, बोल रे म्हारी ब्याण, या आधी रात की म्हारी ब्याण जी छाती चबाई मुसीबत की, बोल भाई। अजी सुणो। हाँ। आज मैं थाने छोड़ र जा री छूं। मने छोड़ जा री छे? अजी हाँ जी। जिंदगी सूं ही जा री थी के? बिल्कुल, हमेशा के लिए जा री छूं। अरे कोड़े जायली, कोड़े जायली? अजी थे ही बता दियो। मैं बता दूं? हैं? हाँ। अरे ब्याण जी, तने चोखा मोटा मोटा ब्याई कन भेज दूं, बोल। छोटा मोटा? मोटा मोटा ब्यायां कन भेज दूं, मोटा मोटा ब्याई। मोटा मोटा? पहलो ब्याई तने बता दूं कोड़े छे? अजी बता दो। फायसागर चल जाजे दयाल सिंह रावत कने। हाँ? बीकी आंख्यां तर तर, मूंछां फर फर, ये दोखती सर सर, वो ब्याई तने चोखो लागेलो। अजी वो तो बहुत ही बूढ़ा होगा। बूढ़ो होगो? हाँ जी। अरे ब्याण जी, बूढ़ो होगो तो काल ही इंजन को काम करायो छे, आगलो बूढ़ो कोड़े सो होगो। हाँ? अरे ब्याण जी, नया 9 दिन, पुराना 100 दिन, चाहे वो बांदरो कत्तो ही बूढ़ो हो जाए, हाँ? छलांग लगावो कोन भूले, वो सही छे ब्याई जी थारो। अजी नहीं जी नहीं। कोई दूसरो बताऊं? हाँ जी, दूसरो बताओ। अरे थारे लिए फेर तू बंडे चल जा। कटे? बी लक्ष्मणगढ़, वो राकेश साकला जगदम्बा साउंड आलो। अच्छा। बीके चल जा, थारे लिए बढ़िया रेलो, टेमो टेम तने ममस क्रीम, पेप्सी, ओहो। मुंडा में ठूस देलो। अच्छा। हाँ? अच्छा, वो तो बहुत ही दूर है। बहुत दूर पड़ गो। हाँ जी। फेर तने बढ़िया सो ब्याई बता दूं। अजी हाँ जी, बता दियो। खरकेड़ी चल जा, खरकेकड़ी। खरकेकड़ी? खरेकड़ी, पुष्कर का आगे। बंडे शेरू भायो, बलवीर भायो, टाइगर छगने, अगर वो भी थारे न पोसावे, अजी वो भी बहुत ही दूर है। फिर मैं थाने आरजे 14 को उपाय बता दूं। हाँ जी, हाँ जी, बता दियो। आरजे 14 समझ गई ने? अजी हाँ। जी शैतान भाई और राजू भाई आरजे 6, पण ए छे फिक्स, आपणे छे आरजे 14। तो बंडे बता दूं तने बढ़िया। अजी बता दो। अरे बंडे चल जाजे। कटे? हेमराज जी छे ना आपणो ब्याई, पटासोली आयो। अच्छा, पटासोली। हेमराज भाई बालाजी डीजे साउंड। हाँ, हाँ। हेमराज प्रजापत। हाँ जी। प्रजापता की फौज, प्रजापत अस्त्र और हेमराज जी मस्त। कोनी समझी? अजी कोनी समझी। अरे बी ब्याई में मजो घणो आवलो। हेमराज जी में? थारी सोगन ब्याई ने बहुत मजो आवो छे। यहाँ ब्याण जी आ जा छे, बैठे हूँ, हूँ, हूँ। अजी मारी सोगन खाओ। थारी सुण किया, पूछ किया। कईया जी? कुमार ने मटका में। हाँ। और बिजली ने खटका में। अच्छा। और मैना मेवाड़ी ने झटका में। अच्छा। हेमराज प्रजापत ने घणो मजो आवे, ब्याण जी घणो मजो आवे। अच्छा। थारी सोगन। अजी चालो जी चालो। सुणे। सुनाओ। रोटी ने चोरण में। हाँ। और बींद ने तोरण में। मजो घणो आवे ब्याण जी भाई, बहुत मजो आवे। बहुत ही मजा आवे। समोसा ने आलू में, और अच्छा। बिहार में लालू ने। मजो घणो आवे ब्याण जी, मजो घणो आवे। हूँ, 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 हूँ। अजी ब्याई जी, जी चालो जी चालो। कोड़ा चाला? अजी पड़ासोली। मारी ले जावा की बस की बात कोने। अजी क्यों? तन तो सुण मारी बात। सुनाओ जी। पड़ासोली आलो आपणे हेमराज भाई छे ने बालाजी डीजे साउंड आलो। हाँ जी। वो पुष्कर मेला में तने बो ई ले जावलो। अजी मन? हाँ। अजी गाड़ी पे बिठार। तने गाड़ी कोने बी कन तो। तो? तने गधा गाड़ी में ले जावलो, गधा गाड़ी में। अजी चालो जी। चालो फिर चालो। चालो जी चालो। आजकल का छोरा देखो जींस पैंट में चाले, जींस पैंट में चाले।